मनेंद्रगढ़ चिरमिरी भरतपुर जिला के खड़गवां जनपद पंचायत क्षेत्र म धान खरीदी के नाम म भारी गड़बड़ी के शिकायत मिलत हे। इहां किसान मन के कहना हे कि 40 किलो वजन के बोरी म मैनेजर डहार ले जानबूझ के 4100 किलोग्राम धान के भर्ती करे जाथे। संगे संग बोरा के वजन जबकि 500 ग्राम माने जाथे, ओकर बदले भी 700 ग्राम धान अतिरिक्त रूप से बोरा में भरे बर केहे जाथे। एखर मतलब हर बोरा पीछू 1 किलो 700 ग्राम धान जादा ओमन से दे जाथे, जेकर पइसा के ओमन ला नुकसान होवत हे। मैनेजर के कहना हे कि ये संबंध में ओमन ला जइसे निर्देश हे, वइसने काम करे जाथे। संगे संग धान खरीदी केंद्र म कोनो बड़े अधिकारी नइ होए के कारण केवल मजदूर मन के भरोसा में ही धान खरीदी के काम चलत हे। इहां कोई भी नोडल अधिकारी आज तक के आके धान खरीदी के जांच नइ करे हे। दूसर कोति मैनेजर प्रफुल्ल सिंह के कहना हे कि ओला जइसे निर्देश हे, ओखरे तहत धान खरीदी के व्यवस्था करे जात हे। एमा कोनो भी किसम के गड़बड़ी नइ हे, लेकिन स्थानीय किसान मन के कहना हे कि ओमन ला धान खरीदी में काफी नुकसान होवत हे, काबर कि हर बोरा पीछू कम से कम 1.75 किलो धान के ओमन ला नुकसान होवत हे। एकर संगे संग मंडी में सफाई के व्यवस्था नइ होए के सेती कतको घांव धान के बोरी फट जाथे, ओखर से भी धान के नुकसान होवत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।